जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाई विज्ञान आए तो केवल समय के उपयोग बर हे। समय में करो, हर समय में लगे रबे तो फिर गड़बड़ हो, है नी? खाना के समय अलग हे, भजन के समय अलग हे, स्नान के समय अलग हे, अउ सोए के समय अलग हे, अउ सबो जगह उहीच ला हमन लागू करबो त कहाँ बने, है नी? तो भोजन अउ भजन ये हे सबले पवित्रीकरण। भोजन पाबे शरीर पुष्ट होही, अउ भजन करबे त आत्मा पुष्ट होथे। ये आत्मा शांति बर ये कथा होथे। का मतलब हे? नहीं तो ओमन तो सब अपन अपन काम में बिजी हे। तीन-तीन दिन अपन काम बुता, नौकरी चाकरी छोड़ के यहाँ कथा करवात हे, तेकर कारण का हे? कि मन के शांति बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शांति ला हम नहीं अपना सके, तो फिर कथा होथे तेकर मतलब का पड़ी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उद्यालक महाराज तपस्या में लीन हो गे, अब दियार चघ गे दादा। हाँ, ब्रह्मा कहे लगे, "अरे, 1 बरस हो गे, अब मोर बेटा तपस्या में लीन हो गे, अब मोर बानी मिथ्या हो जाही, कोन मोला ब्रह्मा कही? तब कइसे करों? एकर तपस्या ल टोरवाना पड़ही मोला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अग्निदेव, वरुण देव अउ पवन देव, ये तीनों देवता ल बलाए लग गे। तब बात हे, उद्यालक तपस्या में लीन रहा तो तीनों देवता ल बलाइन गा। ब्रह्मा याद करत हे अग्निदेव, वरुण देव अउ पवन देव, तीनों देवता इन तब प्रणाम प्रभु, काबर बलाए? कथे मोर बेटा तपस्या में लीन हे, अब मोर बानी मिथ्या कर दिही, एक काम करो, वो तपस्या में, हाँ, बइठे तेला जगा दे। हाँ, तब तो ये तीनों देवता ल अहंकार रहा हे। हाँ, पवन देव कहे लगे, अपन के लइका तपस्या में बइठे तेमा जगाए बर हमन ल बलाए हे, जातिस त उठा देतिस भाई कहा। पवन देवता हमन ल बलाए, ले चलो, गिन गा, है नी? अउ गिन के देखिन तो दियार जग गे, वाल्मीकि बन गे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिन, ई हरे तपस्या करत हे उद्यालक ब्रह्मा के बेटा। हाँ, पवन देवता कथे, तुमन ल कहीं करे के जरूरत नहीं हे, वो तो बड़ोरा हवा मारहूं ते उलंड जही अउ घर भागही। अइसे कहिस, ले भाई, अब तिही काम कर। जब हवा ढीली दादा, एक दो त्री, 50 डोमरी कही, कइसे सर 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 हवा चलत हे, रुख रई मन उंडेल लग गे। बांस नवे, बलगी नवे, नव गे तीर कमान, मूरख व्यक्ति क्या नवे, नव गे चतुर सुजान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हवा करे रथे ना, तेमे नव जथे रुख हा, नवना जानथे ते रुख बांच जथे। अउ जे अड़े रथे नी, त जर मूल ले उखन जथे। कई झन कथे वा, एकर बड़े जान रुख रिहिस बहिनी, जर मूल ले उखन, नवे नी जाने ते उखन जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़े-बड़े रुख मन उंडाथे, है नी, झांय झांय गिरे लग गे, अतका हवा चलइस नी, त पथरा मन ढुले लग गे, बड़े-बड़े रुख मन गिरे लग गे, लेकिन एको कनी हवा तो ओकर जातिस गा, है नी? त ये हवा मुड़ा गिरिस। त बने बइठ, ए धार स्टेज ला भी धक्का मार दे रहे। उहाँ ले धार उंडत आत रिहिस, बांच गे। संभाल डारिस ते संभाल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हवा एकरे धार पेलिस होही पवन देवता के। त पाछू धार ले ढुलत रिहिस बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कनी तो बाल उड़ातिस गा, कहींच नी होइस गा। पवन देवता के 49 मरुत पवन सिरा गे। हाँ, कइसे भइया? ते त कहत रहे, वो उड़ा जही कहिके, वो तो ओकर चुंदी नी उड़ात हे किहिस ना। अब कोन जनी भइया, ये तो प्रेशरे नी बनत हे किहिस। अब गैसे सिरा गे, काय करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वरुण देव कथे, ले ते नी सके, नी सके, अस पानी गिराहूं, करा पानी भागना पड़ जही। हो, बादर गरजे लग गे दादा, चिड़ी री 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 री। हाँ, बादर गरजत हे, पानी बरसत, रच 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 पानी बरसिस नी। ओ, नदी नरवा पूरा आगे, लेकिन एक बूंद पानी तो ओकर ऊपर जातिस, उद्यालक ऊपर एक बूंद पानी नी जाए। अतका पानी गिराए, प्रेशर मारे, जाबे नी करे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वरुण देवता के पूरा टंकी सिरा गे पानी हे, नहीं, नहीं। गए भइया, नी सके। अग्निदेव कथे, तुमन नी सके, तेला मैं सकहूं। जस दावा जरहूं, है नी, आगी चरचरही त भागही नी। ओ, आगी ढीले लग गे, ते कांचा रुख मन जलत हे, राख हो गे दादा। चारों तरफ हाहाकार, आगी, आगी, लेकिन एको कनी गरम हवा त जातिस, ओला पसीना नी छूटिस उद्यालक ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीनों देवता के शक्ति समाप्त हो गे, ये मन ला अहंकार रिहिस, भगवान के भजन करत हे, कोई मामूली का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तीनों देवता हार मान लिस हे, का बात हे जी, हमन एला साधारण समझ गे। अरे त भगवान के तपस्या करत हे, साधारण थोरे हे। तय करत हे, तीनों देवता जाके ब्रह्मा कर बइठ गे, प्रभु, हमन तोर बेटा के तपस्या ल टोरे ल नइ सकन, हमर शक्तिच नइ हे ओला टोरे के। अइसे किहिस, ब्रह्मा ल फिकर हो गे, हे भगवान, ये बानी ल मोर मिथ्या कर दिही त मोला विधाता कोन कही दुनिया में? तब त जेकर आराधना करत हे ना, तपस्या करत, तेकरे जाप करे लग गे ब्रह्मा, विष्णु जी ल याद करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान ल आराधना करे लग गे, प्रभु कृपा कर देते, दया कर देते, महूं आशीर्वाद दे हंव, ते जबान ल राख देते, दया करते, कहि भगवान ल आराधना करत। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में कृपा कर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। भगवान नारायण प्रगट होगे, ब्रह्मा प्रणाम करे लगे, महाराज, मोर पुत्र ल मैं आशीर्वाद दे हंव कि पहिली ओला पुत्र मिलही, ओकर बाद ओ कन्या ल देखबे तब विवाह होही कहिके। अउ वो बानी ल सफल कर देते, अउ तोरे तपस्या म लीन हे, हे नी, पवन देव, अग्नि देव, वरुण देव भेज डारे, लेकिन ओमन टोरे नी सकिन तपस्या। कृपा कर देते प्रभु। नारायण कहे लगे, देख, मैं अइसे एक समय बनाहूं, उही समय म अपन काम ला कर लेबे। कुछ समय के लिए उद्यालक के मन तपस्या से हट जाही। अब एको कनी समय दे, मैं बना डारहूं महाराज, मोर बानी सफल कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे ले ठीक हे, आज से सातवां दिन में उद्यालक के तपस्या से जाग जाही वो। ये वो सातवां दिन ला गनत हे दादा, हे नी, ये कते दिन, 7 दिन आतिस ते में तपस्या टूटिस, ते में काम ला बनाते हंव कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सातवां दिन होइस हे, तब तो तपस्या ल जाग गे उद्यालक, जागिस ते उठिस ना त बड़े-बड़े सांप गेड़ू मन खुसरे रहय, रेंगे लग गे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठी जाही। हव, ये वो स्कूल में देखे रहे हंव एला मैं। ता? हे नी? हव। डभरा में। ये आखिरी में ही सेल्फी ले हे मोर सने। अब अभी धोखा देत हे, घर जाहूं कहि कहत होही। हम जान डारेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अब बइठान जाबे अउ का। आज भर जाग जाबे, काली लेट से चल देबे स्कूल। स्कूल हमर अउ कार्यक्रम हमर, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे करबे, लइका तंगात होही गा, झप झिप करत होही लइका, हे नी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, ये कनी घुस जा दाई उधर। नइ दिखत होही, वहू ल कइसे करबे, नानचन आदमी हे। हाँ, बक्सा कोधा होथे दादा कहे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो सातवां दिन में तपस्या ल जाग गे अउ जागिस ना, त उठिस ते बड़े-बड़े सांप डेरू मन डेरा जमाय रहय। हाँ, निकले लग गे। उद्यालक कथे रे, मन तपस्या से टूट गे, अब कइसे करंव? स्नान ध्यान कर लेथंव। हाँ, अब इही जगह में कुटिया बनाहूं, आश्रम, हे नी? ओकर बाद तपस्या में बइठहूं। ये अउ उठिस अउ धरिस कमंडल ला, अउ सरजू जी में स्नान करे ल जात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सरजू जी में जात रहय, तब कहे लग गे, गंगा। कथे, काय महाराज? मोर बेटा स्नान करे ल जात, अउ जइसे वो स्नान करे बर धरही ना, त ओकर मस्तक में चढ़ जाबे नासिका के माध्यम से, अउ छींके त नासिका फट जाना चाहिए। अब कइसे गोठियाथव महाराज? कथे, मैं बने कहत हंव। हाँ, ते मोर जंजाल ल जानबे ते, मैं कहत तइसे कर। अउ सही में सरजू जी में जइसे बुड़े ल धरिस हे, नाक में पानी चघ गे गा, जोर से छींकिस नी, अउ त नासिका फट गे, लहू निकले लग गे उद्यालक के नाक से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस ते लहू, अरे, अगर ये सरजू जी में गिरत हे, पाप लगही, कइसे करंव? देखिस घटोंदा तीर में कमल फूल फूले रहय, टाप ले धरिस ओला, अउ कमल फूल में पोंछ दिस ओला। त कमल फूल घलोक लाल, अउ वो नासिका फटे हे रुधिर घलोक लाल, हे नी, लहू ल पोंछ दिस, अउ घटोंदा मढ़ा दिस गा। अब स्नान करत रहिस, ब्रह्मा कथे, ले अब कतको नहा, हमर काम हो गे किहिस। अउ वो कमल फूल माढ़े रहय तेला, हाँ, ब्रह्मा कृपा करिस हे, त बीच सरजू जी में चल दिस ओ। धार में बहाते हुए, अउ बहाते बहाते तरी डहर आत हे, त तरी में अयोध्यापुरी। अउ अयोध्यापुरी में राज कोन करत ओ समय में? राजा रघु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रघु के ओकर बेटी के नाम हे चंद्रकला। अउ चंद्रकला सरजू जी में नहाय ल गे रहय, सात सखी एती, सात सखी एती, अउ 15 झन कन्या मन स्नान करत हे। कहाँ? सरजू जी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ऊपर डहर ले ओ कमल फूल में रुधिर लगे रहय उद्यालक के ना, हाँ, त ओमे अतका खुशबू डाल दिस, ते खुशबू कहर कहर महर महर महकत हे, अउ सरजू जी में बहात बहात आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए मन नहात रहय कन्या मन, हव, अब्बड़ जुवार ले नहाथे माता मन। हमन हा ना जल्दी नवइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अउ दाई मन एड़ी रगड़थे, सी, सी कही, ओ पचरी के छबना उखड़ जात। नानी खोली के टाइल्स ओदर जात हे। ऐ कइसे लगवा रहे या? कथे एड़ी भर म सकबे तोर ददा ल बाँची हो। वह दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा लाइट के रगड़थे। अउ तुही मन सको, हमर खर्री ओदर जे। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा, "आ ना रे, नहूँ," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नी लगड़े ददा, जब रंग ले बोरही, चल टूरा पहिर कही। गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कथे, "छोड़ ना वो, छोड़," कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर में नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल देख के दूचर दूचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। ता, अउ सिसरी बजाथो तुमन, सी, सी कथो। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत। अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रे त बाहरी में चटक जाही। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखे हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही, अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुवान मंजन बोजे। चाहा बन गे? वो बोजे हे त काला गोठियाही। चाहा बन गे वो? ता, अउ गोठियाही ते फुहारा फेंक दिही। ता, अभी कोरोना काल में वह 250-300 में ले हे मंजन। नी मिलत रही ता, कई झन मांगे ला। ये खुराक तो दे या, कथे, "नहीं हे रे, ढक्कन मक्कन ला चांच चुटा खम करे हन ते," कहे। वो 300 में ले हे ते तोले खुराक दिही वा। नशा से मुक्ति पाओ। हव, नावा बहुत निकाला हो गे, ये मंजन के सेती। पटेल पारा हे, पटेल पारा, मरार पारा, बारी बखरी बोथे ओमन। नावा बहू आही तेल कथे, "ले वो बहुरिया रांधबे गढ़बे, अउ हमन बारी जात हन, अउ तोर ससुर आही तेल बासी दे देबे।" हव माँ किहिन, सबो झन चल दिन, ये फोंगल पा गे, गप गप ले मंजन ल बोथ डारिस। एके झन हो कहिके, ओतके जुवान ओकर ससुर आ गे। देवो माता राम बासी किहिस, ये तो बोजे रहय। किहिस ओ। किहिस तब नावा नेवनिन हे, तू कहाथे किहिस गा। अब बासी ल हेरत हे त मुंह कान ल नी धो डारतिस गा, नी धोइस, बासी हेर डारिस। अब बासी ल धर के गिस ओकर ससुर करा। जइसे निहरत रहय बासी ल दे बर, ओकर ससुर कथे, "का साग हे?" त, "साग थोरे कबे, उसने हावे का कौंला झर में, साग नहीं हे भई।" त गा, "का साग हे?" "साग।" उसने कथो का? अब बोलना पड़ गे ओला बिचारी ला, वो तो बोजे रहय मंजन ला। अब बासी ल धर के निहरे हे, "का साग हे?" अइसे किहिस त, "आलू तो हे," किहिस, मंजन ह लदलद ले गिर गे बासी। आलू कबे त नी उलगा जही गा। वो मंजन बोजे रहय ते थप थप ले चुहू गे, ओकर ससुर कथे, "चल, चल, चल, पहिली दिन गोला गिरात हस ददा।" कइसे? वो 2 रुपया के मंजन, वो छोकरी के जीवन खराब हो गे। तो वो उसन चीज ला अपनाना च नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाओ। हाँ, वो गड़बड़। अउ नशा पानी करत हे ना, वो जूठा च ल खवही सब। पहिली माखुर खाय, माखुर खवई मन। अइसे बोजे, अइसे, अउ अइसे कर कुरा के अइसे कर दे। अउ ओकर बेटा मांगा, "चल न दई बासी देबे," उच में हेरत। अब एती भगवान ला भोग लगात हे, मेरे, है नी, झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, हम तो माखुर खाएंगे। ऐ, गाना गाल हो जाही। ओ, मनमाने गात रही हो, देखबे त मंजन बोजई आय हो। तोरे आचरण खराब नहीं हे, भगवान तोर घर ही, सबरी मंजन करत रहिसे। धुन माखुर बोजे हो। कइसे? अब उही ला समझ जा। ओ, सबरी घर भगवान आ गे, त फोकट में नइ आए ददा। हर चीज ला त्यागे बिचारी, दुनिया ला त्याग दिस ओ भगवान बर। दुनिया वाला पगली समझे, पगली गा, जेकर ला पाथे, तेकर ला बहारथे, एकरे बहारे में भगवान नहीं। त भगत ला दुनिया पागल कथे, अउ भगत हा दुनिया ला पागल कथे, हे नी? दे, पगला ए मन हा कही, भगत हा, अउ भगत ला दुनिया पागल कथे, अउ भगवान बर पागल होबे तभे तोला मिलही, फोकट में नी मिले, भोरहा मत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे नहात रहा कुमारी मन ना, हाँ, सरजू जी में स्नान करत हे, त सुगंध ल सूंघिस नी, अरे काय चीज अब्बड़ महकथे, त जेती नहाय ती डहर ओ कमल फूल ह दौड़े, काबर? ये कमल फूल ल, हाँ, एला सूंघ तो लेतिस, ये कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चंद्रकला जेती नहात रहे ती डहर कमल फूल दौड़े। ब्रह्मा के लीला हे। देखिस ते आघू म कमल फूल, अरे, ई महकथे का दई कि टप ले धरिस, अउ ओला सांस भर तीर दिस गा। हाँ, ये इही महकथे दई। अउ जइसे, हाँ, तीरिस नाक डहर ले, त ओ रुधिर लगे रहय ना, उद्यालक के, ते सांस के माध्यम से गर्भधान होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ वो छोड़ दिस फूल ला, स्नान ध्यान करिन अपन घर। सूंघिस ततकी में वो खून ह प्रवेश कर लिस कहाँ? नासिका के माध्यम से गर्भधान होगे। कुमारी कन्या रहिस ते गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त समय बीते लगे तो गर्भ बढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदरता बढ़त हे, गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान हे माता मन ला, एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे त ओकर ले सुंदर नइ दिख सकत हे। ढेड़हिन सुवासिन मन कम समरे रथे, टिंग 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 करत हे, लेकिन कोनो सुहाथे ओला, घुच ना या, तोला देखबो, तोला देखबो, देखही त केवल दुल्ही दूल्हा ल देखथे, अउ दूसरा ल देखथे नी देखे ददा, ओ दिन भगवान के वरदान। अउ दूसरा वरदान माता मन ला, गर्भवती रथे ता, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिणी अति प्यारी, सहज सुशील, अइसे चंद्रकला कुमारी। गर्भवती ते माता मन अति सुंदरी दिखथे। रूप रंग अब्बड़ सुंदर। हव। गर्भवती रहिथे मन, हाँ, पहिली गर्भवती रहा तेला देख के बता दे, देखबे रे, फागुन तिहार ल मानही आवही कही। पहिली डोकरी डोकरी मन, अउ सत्य बात हे, होई जाय भाई। आजकल सोनोग्राफी कराथस, डॉक्टर ह डेट दे हे, हर महीना चेक करवाथस, ते फेल हो जाथे। अब सही बतात हंव। त भाई डॉक्टर 2 दिन के डेट दे हे, ओकर ददा ए जानही। कइसे? लेकिन वो पहिली डोकरी मन अड़ही मन बता दे, काबर ओला अनुभव हे। वो डॉक्टरी नइ करे, तेकर त कतको डिलीवरी करवा डारे हे, नइ जानी। पहिली माता मन अनुभव ल बता दे, हमर गांव में एक झन डोकरा रहिस ते बता दे, काकर घर के बहू ए रे? अइसे कहाय हो, फलाना घर, देखबे रे, टूराच होही कहाय नी, टूराच हो जाय भाई। एक दिन पूछेंव मैं, कहीं मंतर जंतर जानथस बबा? ओमे मंतर के का बात हे बबा? त कइसे कुकरी अंडा ल देखे हस नहीं किहिस? हव, तेकर का कनेक्शन हे? अउ वहू तो गर्भ हे। त कइसे जे कुकरी अंडा हे से लंबा रथे, जादा छुचकू रथे ना, हाँ, ओमे मुर्गा निकलथे किहिस। हव, अउ जे अंडा जादा गोलई रथे, ओमे मुर्गी निकलथे। त माता मन के का, जे माता गर्भवती रही, ओकर पेट ह ढुढुक ले रही, हाँ, वो टूरा पैदा करथे। अउ जे माता गर्भवती रही, अउ कमर जादा चाकर हो जाही, ओकर गर्भ से लड़की पैदा। ये अनुभव हे हमर गांव डहर भाई, अब इति कइसे डभरा डहर ते हमर का जानत। नहीं गा, अलग-अलग जिला हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनुभव हे, अनुभव। पहिली के मन अनुभव करे। अउ कई झन ल ते जानस नहीं, जानबेच नहीं त काला अनुभव कर। हमर गांव में एक झन रउतइन, उद्दे गोबर फेंक के गिस अउ धांय धांय फटाका फूट गे गा। हमर गांव के मन कथे, "काकर घर भाद्र लइका आगे?" कहा। हई नी? वाह, वो ठेठवार घर तो, वो ह तभी गोबर फेंक के गिस हे। कहीं नहीं, वाह, उही हरे। हई, त ओकर पेट वेट कहीं नहीं दिखे। वो कुकुर पेटी बहिनी किहिस। त कई झन के पेटे नहीं दिखे। दू झन लइका रही तभो नहीं जानत हे। उसने कुकुर पेटी कथे हमर छत्तीसगढ़ में। त डभरा म का कथे भाई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गर्भवती होगे चंद्रकला, कुमारी कन्या हे। हाँ, समय बीते लगे तो गर्भ बढ़त, 1 महीना, 2 महीना, मन अनमनहा होय लग गे, कहाँ तो जाए के मन नहीं लगे, न भोजन पानी नहीं पाय। चल न या कुमारी, घूमे ल जाबो, मैं नहीं जाऊँ या, मोला अच्छा नहीं लागत हे। का जाने कुमारी कन्या मैं गर्भवती हूँ कहिके। वो तो लीला हे भगवान के। अउ कइसे लागथे मोला, कांहचो जाए के मन नइ होय भोजन पाए के। रूप रंग ल देखिस ओकर, कहे लगे, बेटी, हाँ, ते कोन राजकुमार से प्रेम करथस तेला बता दे, मैं ओकरे से विवाह करवा दूहूँ। अयोध्या के राजा कहात राजा रघु, वह देवता मन ओला मीटिंग में बलाथे। उसने किहिस तब तो कुमारी रोए लग गे, माँ, ते कइसे बोलथस? मैं आज तक कोई राजकुमार ला नजर उठा के नइ देखे हूँ। अउ ते कइसे बोलथस? उठाइस रापट अउ मारिस गा ओकर माँ, दुष्टीन, ते गर्भवती हस, अउ गर्भवती हस मोर से झूठ बोलथस। माँ, मैं कोई राजकुमार ला आज तक देखे नहीं हूँ, मैं नगर से बाहर नहीं गए हूँ तो कोन ला देखूँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लीला तो ब्रह्मा के। कुमारी ल कहे लगे, अगर तोर पिता जान डारही ना, त तोला जियत काट दिही बेटी। आज तोर आना जाना बंद, अउ कमरा म रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा पूछे, चंद्रकला कहाँ है? अब तबीयत खराब है महाराज, है ही नहीं। अब वो भोजन पाइस, आराम करत हे, आपो भोजन पाव। अब एक दिन छुपाबे, दू दिन छुपाबे, गर्भवती तेला के दिन छुपाबे? सखी मन सब पता लगाए लग गे, कुमारी काबर नहीं आए। एक दिन खिड़की वाले देखे लगी तो गर्भवती हे कुमारी चंद्रकला, रोए रस रस गा, ये का बीमारी धरा दे भगवान ला। याद करके रोथे चंद्रकला। सही चंद्रकला गर्भवती हे। अब एक दूसरे से बात फैलात फैलात मंत्री कान में आ गे आवाज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री कहे लगे, अरे जो भी राज्य में काम होथे, दुख अउ सुख त मोला बताना पड़ही। मंत्री उही हरे, जे ह राज के हित ल सोचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के ज्यादा ज्ञानवान मंत्री रथे, अउ जेकर मंत्री अच्छा हे त राजा के विकास होही, अउ मंत्री खराब होगे ना त समझ जा। हव, कल कथा चलत रहिस हे धृष्टराज के, है नी? वो अंधरा रहिस हे, लेकिन मंत्री कोन रहिस? विदुर। विदुर बड़ा ज्ञानवान रहिस, तब वो हस्तिनापुर ही चलिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं ते अंधरा के भरोसा में कब के ध्वस्त हो जातिस। मंत्री बने रहिस। एक झन उसने राजा रहिस, राजा, अउ राजा रहिस तब मंत्री बीत गे गा, अउ मंत्री पद खाली रहिस तब वहा तीन प्रश्न दिस राजा, जतका पढ़इया लइका मन ला सकेलिस, देखव, जतका ज्ञान हो, विद्वान हो, ते मन आव। अब मंत्री पद खाली हो गे हे, अब मैं तीन प्रश्न देत, अउ तीनों प्रश्न के उत्तर ल दे दिही ना, हाँ, उही ल मंत्री पद में नियुक्त करबो। तब प्रश्न बताओ महाराज, सब कापी पेन धर के बइठे। राजा कथे, पहला प्रश्न नोट करो, ये आकाश में कितने तारे हैं? ये आकाश में कतका तारा हे? हाँ, पहला प्रश्न नोट कर। दूसरा, मैं का सोचत हों तेला बताहू। दूसरा, सामने वाला का सोचही तेला कइसे बताबे ते? त राजा कहाथे, मैं का सोचहूँ तेला बताही। हाँ, तीसरा, मोर कीमत कतका हे तेला बता दिही। त राजा हे, अउ राजा कीमत ला कतका आंकबे ते? अइसे किहिस गा। तीनों प्रश्न के उत्तर ल जे दिही, वो मंत्री बनही। महीना दिन के समय दिए जाथे। ओ, गणित लगात हे, आकाश में कितने तारे हैं? तोर बबा ल जानबे, कोन गे हे वहाँ? है? हव, आकाश में कितने तारे हैं? ओ, गणित लगाए, गणित वणित अब कहाँ के मिलही? ता महीना दिन बीतो बीतो होगे, मुड़ी ल धर के सब बइठ गे। उ डहर ले एक झन डोकरा आइस गा, अउ डोकरा आइस ते कथे, बाबू हो, कइसे सब झन मुड़ी ल धर के बइठे हो गा? हव, का बात हे बताव? ते ह जानबे डोकरा, हमन एक एक महीना होगे पढ़े लिखे हन, ते हमर दिमाग नइ पूरत हे। त का बात हे तेला बताबे त तो जी। अइसे किही त जानबे, राजा प्रश्न दे। काबर? मंत्री पद ह खाली हे, अउ तीन प्रश्न के उत्तर ल दिही तेला मंत्री बनाबो किहिस। अइसे किहिस ना, त का प्रश्न हे बाबू? ये ल बता। हमन ह अतका पढ़े लिखे हन, ते ठिकाना नइ पात हन, ये डोकरा ह टिंग टिंग करत हे किहिस। तब बताहू तब बाबू, हाँ बता, आकाश में कितने तारे हैं? अइसे किहिस डोकरा कथे, बस अतकी बात हे किहिस गा। डोकरा, अतकी बात हे। त जानथस बाबा? हव। त बता, तोला कार बताहूँ, राजा ल बताहूँ मैं। अई नहीं, अउ का प्रश्न बताय? ये सब झन मुड़ी ल धर रहा, ते मन डोकरा ल देखे गा। ये कब के गणित पढ़े हे भइया? जेमे डोकरा जानत हे आकाश में कितने तारे हैं? हव कथे। दूसरा प्रश्न का हे? राजा का सोचही तेला बताबे। कथे, वो तो सोचही ततका जुवार बताना हे, अभी थोरे बताहूँ मैं, हाँ। वो राजा कर जाहूँ तब बताहूँ। हाँ, अउ राजा कीमत कतका हे तेला बता। एक काम करो, चलो राजा कर मोला लेगो। त जानथस बाबा? कथे, हव। त बता न, तोला कार बताहूँ, मैं उहाँ बताहूँ। चलो, ओ डोकरा पाछू पाछू गिन गा, नेगी जोगी सब बइठे हे, अब कछेरी लगे 1 महीना के समय बीत गे। राजा करा आइस ओ डोकरा ह, हाँ, जोहार बबा कथे, जोहार। देखो जी, 1 महीना के समय पुर गे, अउ कोई अइसे विद्वान हो, जेमन मोर तीनों प्रश्न के उत्तर ल देव, अउ जे उत्तर ल दिही, तिही ला मंत्री पद में नियुक्त कर दो। कोनो मुड़ी नी उठाय गा, गड़िया गे। हाँ, एक झन कथे, डोकरा बबा बताहूँ कहाथे राजा साहब। हव बबा, कथे, हव। ले आय, खड़े होइस बीच में गा, सब झन डोकरा ल देखे। हव। पहला प्रश्न, काय जानथस बबा? ले, ले पूछ बबा, किहिस। राजा पूछे लग गे, आकाश में कितने तारे हैं? एकर उत्तर दे। डोकरा कथे, आकाश में 9999 तारा हे, अउ नी पतियास त अतका झन हे, तेमे एको झन ल भेज, ओ गन के आही, किहिस। डोकरा, आकाश में ना राजा साहब, 9999 तारा हे। हाँ, अउ नी विश्वास नहीं हे, त ये पढ़इया लिखइया हे, ये मन ल भेज, गन के आही ओमन। त कोन जाही उहाँ? राजा खुदे नहीं जाने तेला, दूसरा काला। अउ नहीं कहाथस, अतका कन नहीं हे कहाथस, त ते बता कतका हे तेला। ओतका दिन ले काबर नहीं बताय? यहाँ देख, डोकरा के सब मुँह मुँह देखे, ये कब के गणित पढ़े हे भैया, कहा 9999 तारा हे। हाँ, वो राजा घलोक नहीं जाने गा। हव जी, एकर बात से सहमत हो? अब हव भाई, होही त तो कहाथे वो, हमन तो नहीं जाने, ते कोनो नहीं बताय, नहीं बताइस हे। हव, पहला सवाल राइट। सब झन डोकरा ल देखे, इहिच मंत्री बन जाही का भैया? त अउ रहते वो दू झन, दू ठन सवाल हे, तेल थोरे बताही। राजा का सोचही, तेल बताही, अइसे कहा। दूसरा सवाल का हे राजा साहब? कथे, मैं का सोचत हूँ तेला बता। डोकरा कथे, ते मोरे बारे में सोचत हस कि? राजा ला, ते मोरे बारे बर सोचत हस। अउ तिहीच थोरे गा, ये दरबार में जतका बइठे ते सब मोरे बारे में सोचत हे। सही बात हे नी? राजा कथे, हव बबा, मैं तोरे बारे में सोचत हूँ। ये कहाँ ल गणित पढ़ही ते ओतका सब जानदार हे कहिके। हाँ, बस दूसरा सवाल राइट। तीसरा, मोर कीमत कतका हे तेल बता। हाँ, सब झन कहत कतका कीमत लगे राजा के। डोकरा कथे, तोर रत्ती भर कीमत नहीं हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर रत्ती भर कीमत नहीं हे, खाली हाथ आय हस अउ खाली हाथ जाबे, ये गद्दी हे तोर पुरखा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खाली हाथ आय हस अउ राजा भले बने हस, लेकिन मरबे ना त तोर रत्ती भर कीमत नहीं। वो जतका पोशाक हे ना, वो पोशाक तको तोर नी जाय, नानचन चेंदरा तोर संग नी जाय, त तोर का कीमत हे? न तोर कीमत, न हमर कीमत। खाली हाथ आय हन अउ खाली हाथ जाबो महाराज, इहाँ काकरो कोई कीमत नहीं हे किहिस नी। राजा हव हाथ जोड़ लिस, वाह, मंत्री हो त इसने हो। ते मोर डर में भय में कतको कीमत लगा देते, लेकिन बेधड़क बोल दे, हे नी, तोर रत्ती भर कीमत नहीं हे कहिके। हाँ, तिही मंत्री के योग्य हस बबा किहिस, लानो रे मुकुट ला। सब पढ़े रहय ते मन फेल हो गे। जीरो बटा सन्नाटा, हे नी? त पढ़ना अच्छा जरूरी नहीं हे, जीवन में गढ़ना भी जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हर जगह गर्भवती रहत हे, राजा ल बता दिस मंत्री, महाराज, चंद्र हे नी कला गर्भवती हे। राजा खींचिस तलवार, अरे मंत्री, तोला मरे बर भा हे का? कथे, देख, मैं मंत्री हूँ महाराज, अउ दुख अउ सुख के बात ला तोला बताना मोर धर्म हे। भले मोला मार देबे, लेकिन निरीक्षण तो कर ले। तब तलवार ले दौड़िस गा, चंद्रकला, बाहर निकल। हाँ, रानी कथे, बस मोर राजा ल पता लग गे, अब मोर बेटी प्राण नी बाँचे के खड़े हो गे आगू म, तबियत खराब हे महाराज, ते हट। अइसे कि मारिस धक्का, कपाट नी खुल गे, कपाट देखिस ते गर्भवती। दुष्टिन, आज मोर हे नी कुल ल नरक में बोर दे, ते चरित्रहीन हो गे। उठाइस तलवार अउ मारहूँ कहत रहय, ततकी जुवार मंत्री हाथ ल पकड़ लिस, महाराज, हे नी, आप राजा अउ नारी ऊपर हथियार उठाना पाप हे नी, एला मारे के सजा दे दे, एला देश निकाला दे दे, देश निकाला देबे ते मरेच के बरोबर हे। हाँ, राजा तलवार ल छोड़ दिस, मंत्री ल कथे, एला आज मोर सामने से हटा, निकाल एला, देश निकाला दे। कहे लगे, पिताजी, मैं कोई पाप नहीं करे हूँ, कोई पाप नहीं करे हूँ, कहाथे गर्भवती हे, कोन विश्वास करेगा? कहे लगे, ते मोर कर, हाँ, दुष्टिन मुंह मत देखा, चल, भले ते मोला मार दे पिताजी, लेकिन जीवन में मैं दाग लेके, हाँ, जीना पसंद नहीं करूँ, काट दे, ते मोर जन्मदाता पिता हस, तिही मोला मार दे कहिके चंद्रकला डटे ल धरे। मंत्री कथे, बेटी, चल, चल, हाँ, जीबे खाबे जाबे ओदा। मैं नी जांव मंत्री जी, मोर माता पिता मोला चरित्रहीन के दाग लगात हे। अब ये चरित्रहीनता के दाग लेके मैं नइ जियंव। मोला मार देतिस सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे चंद्रकला अउ निकाले लगे मंत्री, अर्धरात्रि के रथ में बइठार के अयोध्या ले निकले लगे जंगल के राह गा। त अउ मंत्री वापस आ गे त बाघ भालू मन आवाज लगात हे गा, कहे लग गे, जंगल के जीव जंतु मन तो मोला खा लो, मोर जीवन, हाँ, समाप्त कर दो कहिके बाघ भालू मन आए ते देखे अउ लहुट जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोते रोते एक साधु का आश्रम के तीर पहुंचिस त गालव ऋषि महात्मा का आश्रम। गर्भवती रहा कुमारी, रो रो के आंख सूख गे। हाँ, देखिस गालव ऋषि तब तो कहे लगे, बेटी आया। हाँ, वो तो त्रिकालदर्शी महात्मा, आंखी मूंदिस ते सब देख डारिस हो। डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल सब। हाँ, का कारण निकले हे, गर्भवती का करे, हे नी? कोन लीला करे? त ब्रह्मा के लीला हे। त भगवान के लीला म सहमति देथे संत महात्मा मन। ये आश्रय मिल गे उही कुटिया म रह, आज ले हमर पुत्री के बरोबर रबे। ये चंद्रकला गालव ऋषि का आश्रम में रुके लग गे। भगवान शिव जी के आराधना करत हे, पूजा पाठ बर फूल लान दे, लकड़ी लान दे, भोजन पानी बनाए बर सहयोग कर दे। हाँ, संत मन बेटी के बरोबर ओला राखिन। समय बीते लग गे, 8 महीना, 9 महीना, अउ 9 महीना होइस तब प्रसव। हाँ, प्रसव दर्द होइस तब संत महात्मा मन कथे, "जाव आसपास से माता मन ल लानहू।" हाँ, जो मन डिलीवरी कराथे तिही मन ल ले आओ। गिन गे चार पांच झन मन। हाँ, कते मन डिलीवरी कराथे वो गांव में, तब वो कहा, "तुमन साधु मन कार पूछत हो गा?" अब एक झन हमर बेटी आए हे वो, अब ओकरे डिलीवरी के समय हे, अइसे कि तब ले ले बाबा जा, वो गांव चार झन, ये गांव चार झन, अइसे करके आइन माता मन। जाके देखिन तो डिलीवरी प्रसव करवाए के समय आइस ना, तब विपरीत, हाँ, वो तो कुमारी हे, हे नी? हाँ, नासिका से गर्भधान हो हे, तो नासिका से ही पैदा ही हो लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लइका गर्भ म रहते डिलीवरी के समय आइस तो छाती डहर चघे गा, अउ छाती डहर चघे तो सांस बंद होए, हड़बड़ाए नहीं, आई, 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 हमन इसने कभू नहीं जानन दाई। हम नी सकन कि नाव निकल गे सबो झन। बाबा, हम अतका डिलीवरी के देखेन, फेर इसने नी देखे हन। वो तो छाती डहर चघत हे लइका, वो भइगे नी बाँचे। हाँ, हमन बदनाम होए बर उहाँ हाथ नी लगान किहिस गा। गालव ऋषि भगवान के आराधना करे लगे, महाराज, मन क्रम वचन से तोर सेवा करें। हाँ, त जच्चा अउ बच्चा दोनों सही सलामत रहे। तोर कृपा हो जाए कि सब साधु बइठ गे, भगवान के नाम जाप करत हे। हाँ, अब यदि लइका छाती डहर चढ़त जाए ना, त आकार ह छोटे होत जात, नासिका डहर आइस त फट ले मच्छर बरोबर गिरिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फट ले गिरिस हे, जइसे खाट में आइस हे तब, हाँ, 10 महीना कोठरेला लइका गा, अउ रोए लग गे, केहेंव, केहेंव कहिके त जोरदार लइका, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 गुमरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे लइका। ये दे, जोरदार लइका गोरन हे। ये लइका के गोड़, ये लइका के हाथ, ये लइका के मुड़ी जोरदार। जोर। अउ लइका जइसे आवाज करिस हे, तब तो सुन मन जाग देखथे, आई, ये जच्चा अउ बच्चा दोनों झन बने हे। ये कहे लगे भगवान की लीला हे, नासिका से वो लइका पैदा आए रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि के मन आनंद हो गे, दोनों झन बने हे कि तब ओकर जी जुड़ा गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नवहइन फोरइन सुंदर, नार फूल चीनी नव लइका ला साधु गोद में दे दीन। एकर नाम रख देव महाराज। कहे लगे, देखो, नासिका के माध्यम से एकर गर्भधान होय अउ नासिका के माध्यम से ही एकर जनम होय, ते लइका के नाम, एकर नाम नासकेतु होही। ये मन आनंद होगे, साधु मन नामकरण करिन अउ उहेंचे ओकर उत्सव मनाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी हे ना, अब बेटी के गर्भ में सुंदर पुत्र आहे, तो संत मन उत्सव मनात हे। तग